तैं कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, टूरी तोर नाव बता दे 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 ना। का नाम हे वो? मोर नाव ला के महाराज? हाँ? त्रिवेणी। त्रिवेणी, वाह, वेरी नाइस, वेरी नाइस। त कैसे आस ओ त्रिवेणी? सुने हों गांव में महाराज आहे कहिके। अच्छा, हाँ। त घर से रेंगत रेंगत आहों महाराज। वाह, मैं तोला मस्त पैदल पैदल आ होही कहत रहेंव त्रिवेणी। का समस्या हे त्रिवेणी, दिल खोल के बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे कहत लागे त बाकी महाराज कहा दिल खोल के बता कहत त। कैसे बताओं? मुँह से बता ना। मोर बिहाव नहीं होत हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? नहीं, वो सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम तैं मोला राम रहीम टाइप के समझथस का त्रिवेणी? त तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नी चले का त्रिवेणी? अच्छा, त तोला ना अपन सिंगारपुर क्षेत्र में चाहिए कि सीधा धमतरी क्षेत्र में चाहिए? मोला सिंगारपुर क्षेत्र में चाहिए महाराज। अरे हाँ, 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 एक झन लइका हे सिंगारपुर में, ओकर नाम हे खिलावन यदु। चल जाही? नहीं चले, नहीं चले। अरे हाँ, हाँ, एक झन अउ लइका हे, ओकर नाम हे दिल हरन कुमार देवांगन। नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए, बात खतम। अरे बाप रे, नानचुक दिखत हे, खतरनाक फिर भी। हाँ, एक झन लइका मस्त, सुंदर, सुशील, ओकर नाम हे रवि वैष्णव। चल जाही? हाँ, हाँ, चल जाही, चल जाही। ले चल, ठीक हे, तोर काम हो जाही त। त कहीं जड़ी बूटी दुहू का महाराज? हाँ, मोर आशीर्वाद काफी त्रिवेणी। ए महाराज, हाँ? एक ठन बात कहूँ? हाँ, का? तोर बात में ठिकाना नहीं, किसी को बताना नहीं। यहाँ दे, हम मूंगफली में दाना नहीं कबे ताने। ले त महाराज मैं जात हों। ले चल, ठीक हे। बोला तबाकी महाराज की जय हो, जय हो, जय हो। ये देख, बिचारी रोवत रोवत आ रही, कैसे हाँसत हाँसत जात। हम लोग कई झन के चेहरा देख के अइसने बीमारी ल बता देथन जी। कोई दू घांव आदमी डब्बा धर के परिया डहन गिस नहीं, कंगू रेंगत, हम सट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होत हे। जतना झन के घर बैठे, ओतना झन तो हम बियारा में बैठार देन जी। जाओ मुरई भांटा निमारत रहो कि ओहो, ये टूरी के नाम लेके मैं जड़ी बूटी ल खोजे भुला गेंव। अब, अब। अरे उठ रे बेटा, उठ रे। खतरनाक दंडवत प्रणाम करते। वाह, गोपाल, कैसे आस बेटा? अच्छा, उल्टी करहूं कथस, चला रे, अरे। अरे मुंह से बोल ना जी। अच्छा, ते बइला समझ के ते लटारा मारहूं कथस रे। अरे यार। गोठियाए बर गतर ह नी चलत हे। पड़ही नहीं डेरी हाथ हे, मुंह से बोल ना जी। हाँ, हाँ। अच्छा, ते मोला कम समझथस रे, ते मोला कम समझथस। अब देख बेटा, हाँ, स्टाइल बाबा जी के। सलमान खान ल त नी सिखो रे। ओ, ओ, जाने जाना ये। हाँ। हाँ। या, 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 या। अरे दादा रे, हम खैरागढ़ वाले मन सर, हम नहीं सक सकन दादा। अरे दादा रे, कहत लागे तबाकी महाराज ल ते कुकरी समझ के कुटी कुटी काट के इधर उधर फेंकहूं कथस रे। अरे यार। अरे उठ रे, उठ रे बेटा, अब भी पक्का समझ में आगे। आहा का तोर स्टाइल बता के। ते मोला ना बइला समझ के ते दौरी फांद के ते लाखड़ी मिंजहूं कथस रे। अरे। हाँ। राम, सावधान, भारत माता की जय। या, या, या। वाह, ये का नानचुक हे रे? अरे यार। या, ते मोला चुटकी मुढ़ा देबे रे। अरे यार, रोवासी लाग गे बेटा। अउवा। इहाँ अभी कहाँ पौवा रे नवरात्रि। अरे यार, रोवासी लाग गे। अच्छा, कहीं खाय के मांगथस रे? नहीं, नहीं। अब्बड़ भूख लागत बेटा? नहीं, नहीं। ये पहली बता रहे थे, ये ले। सफेद लड्डा, मस्त गुत्तुर गुत्तुर हे। नहीं। भयानक क्रीम भरा हे, नी खास रे, नी जमे। राह में झोला देखा तो, ओकर महाराजिन ना, रात को 4 बजे उठ के ना झोला खोदा। हेलो, एकदम सिंगारपुर के ना खसवाहा कुकुर टाइप के मत करके ना गा। इंसान हो, इंसान टाइप के रहो। राह देखन दे। हाँ, हाँ, मिल के दे साला। ले, ले, ले। मस्त मनी ऑर्डर में मंगा रहे हैं बेटा। निकाल, निकाल, निकाल। एला बोलथे अंगाकर रोटी, शुद्ध गोबर से बने हे बेटा, एक तरफा। अरे रे रे, वो खोबरा रे, तरी म काजू, किशमिश, बादाम भराय। सुन बेटा, केसर युक्त अजय देवांगन वाले। चल दबा, एक नंबर के पाचन क्रिया। हाँ। आंगनबाड़ी में ही मिलने वाला है। हाँ। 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 अरे दादा रे, आहा का गरजई घूम रही है दादा। पूरा छेना माचा मन ला तोपे लाग गे तइसे लागथे। हम जिंदगी में हम अइसन आदमी के हम रिसर्च नी करेन, हम एला का दवाई दूंगा, दू चार झक वही मुहिल गैस प्रॉब्लम हो जाही। राम, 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 राम।